नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं जेन वशीकरण मंत्र दहां, वो काम ह कहीं फल नहीं खाए। एला हर लड़का कर सकथे, हर लड़की कर सकथे, हर महिला कर सकथे। जेन मैं बताहां विधि, एकर हिसाब से करना है। कहूँ भी रहे, दिल्ली रहे, कलकत्ता रहे या बम्बई रहे, कहूँ भी रहे, वो वशीकरण हो जाही। एकर बर लगी तोला फोटो, नाम, ओकर पता, सही ओकर पता रहना चाहिए, सही ओकर नाम अउ ओकर पता रहना चाहिए, तब वो जाही शक्ति ह। अउ ये मंत्र ला मैं हा बोलहां, ये कभी फल नहीं खाए। जे ओकर पत्नी ह, पति ह अलग-अलग रहिथे, ओकर बर ए, अउ लड़की लड़का ओकरो बर ए। अउ एकर मैं मंत्र ल मैं बतात हूँ। एगी चल, बेगी चल, मोर मंतर सीधा चल। एगी चल, बेगी चल, मोर मंतर सीधा चल, अमुक के पूरा चल। अमुक जगह ओकर नाम लेना है, ओसे बोलना है, एगी चल, बेगी चल, मोर मंतर सीधा चल, अमुक के सीधा चल। ऐसे बोल, वो कहूँ भी रहा है, ओमे नाम लेना है, अमुक के जगह। महाराष्ट्र में है तो महाराष्ट्र नाम ले, दिल्ली में है तो दिल्ली नाम ले, कलकत्ता में है तो कलकत्ता में ले। ओमे नाम ले, वो तुरंत वशीकरण होही। ओकर फोटो में 21 बार पढ़ के फूंक मारना है, फूंक मारे के बाद वो फोटो ला जला देना है। जय माँ काली।